म्यूजिक बाय मनीष म्यूजिक जेट। रिकॉर्डिंग बाय मनीष म्यूजिक जेट। मिक्स बाय मनीष शर्मा। करे नहीं जाई गया सहरवा सुनर के माई से लाइन मारे थे कुछ करे नहीं जाई गया सहरवा सुनर के माई से लाइन मारे थे डरै वरवा के माई से लाइन मारे बलोरो डरै वरवा के माई से लाइन मारे टेम्पू डरै वरवा के माई। रिकॉर्डिंग बाय मनीष म्यूजिक जेट। घर से निकल ले हमरा सीट पर बैठावा होगे सीट पर बैठा के हमसे उल्टा सीधा बोला होगे घर से निकल ले हमरा सीट पर बैठावा होगे सीट पर बैठा के